ईरान के शहर मिनाब में अमरीकी बमबारी से शहीद कमसिन तालिबात का गम वालिदैन को भुलाए नहीं भूलता। ऐसी ही एक शहीद बच्ची के बाप ने जारही कुव्वतों के खिलाफ असलहा उठा लिया। ईरानी शहरी फिजा में परवाज करते ड्रोन पर फायरिंग करता रहा। آقای امیر انصاری فر دخترش تو هم مدرسه شجره طیب شهادت رسیده، الان اسلحه گرفته دستش اینجا اومده پهپاد بزنه. بابا به خدا غیرت رو باید از این مردم یاد گرفت. به قرآن غیرت رو باید از این مردم یاد گرفت. آقای جهانگیری، ईरान के शहर मिनाब में अमरीकी बमबारी से शहीद कमसिन तालिबात का गम वालिदैन को भुलाए नहीं भूलता। ऐसी ही एक शहीद बच्ची के बाप ने जारही कुव्वतों के खिलाफ असलहा उठा लिया। ईरानी शहरी फिजा में परवाज करते ड्रोन पर फायरिंग करता रहा। آقای امیر انصاری فر دخترش تو هم مدرسه شجره طیب شهادت رسیده، الان اسلحه گرفته دستش اینجا اومده پهپاد بزنه. بابا به خدا غیرت رو باید از این مردم یاد گرفت. به قرآن غیرت رو باید از این مردم یاد گرفت. آقای جهانگیری